आदि पुस्तक 32 पर्व। तहे उत्तरु जाकुब यात्रा करन्ते परमेश्वर दूतगण ताहा संगे भेटिले। सेतेबेले जाकुब सेमानकु देखि कहिला, एमाने परमेश्वर दल। एणुकरी सेही स्थानर नाम महनईम अर्थात दुई दल रखिला। तहे उत्तरु जाकुब आपणा आगे सेईर देशस्थ इदोम अंचल रे भ्राता एसो निकटकु दूतमानकु प्रेरण कला। पुणी से सेमानकु एही आज्ञा देला, तुम्हे माने आंभर प्रभु एसोंकु कहिबो, आपणक दास जाकुब आपणकु जणाइला, मु लाबन पाखरे प्रवास करुथिली, आजि पर्यंत मोहर विलंब हैला। मोहर गोरु गध मेषपल ओ दासदासी अछंती। मु आपणा प्रभुंक दृष्टि रे अनुग्रह पाइबा निमंते आपणक निकटकु संवाद पठाइली। अनंतर दूत माने फेरी आसी जाकुबकु कहिले, आम्भे माने आपणक भ्राता एसो निकटकु जाइथिलु, से 40 लोक संगरे घेनी आपणक सहित देखा करिवाकु आसुअछंती। तहेरे जाकुब अतिशय भीत ओ उद्विग्न हैला। पुणी संगी लोकमानकु ओ गो मेसादी समस्त पल ओ ओटमानकु भिन्न भिन्न दुई दल करी कहिला, एसो आसी जेबे एक दलकु प्रहार करिवो, तथापि अन्य दल बंची पळाई जिबे। सेतेबेले जाकुब कहिला, हे मोहर पिता अब्राहमकर परमेश्वर, हे मोहर पिता इसाकांकर परमेश्वर, हे सदाप्रभु, तुम्हे आपे मते कहिथिल, तुम्हे आपणा देश ओ ज्ञाति मानक निकटू फेरी जाओ, तने आम्भे तुम्हर मंगल करिबा। तुम्हे एही दास प्रति जे समस्त दया ओ जे समस्त विश्वस्तता प्रकाश करिअछ, मु तहिर किंचित ही पाइबार योग्य नुहे। जेहेतु मु निजर जष्टि मात्र घेनी एही जर्दन पार होइथिली, मात्र एबे मु दुई दल होइअछि। विनय करूअछि, मो भ्रातार हस्तरु एसोर हस्तरु मते रक्षा कर, कारण मु ताहाकु भय करूअछि। केजाणी से आसी मोते ओ माता ओ बालक मानकु बद्ध करिवो। तुम्हे तो कहिअछ, आम्भे अवश्य तुम्हर मंगल करिबा। पुणी समुद्र तीरस्थ जो बाली बाहुल्य हेतु गणा जाई न पारे, ताहा तुल्य तुम्हर वंश वृद्धि करिबा। आउ जाकुब सेही स्थान रे सेही रात्रि क्षेपण कला। आउ ताहा निकटरे जहा थिला, तहिरु आपणा भ्राता एसो निमंते भेटी प्रस्तुत कला, अर्थात 200 छागी ओ 20 छाग, 200 मेसी ओ 20 मेष, पुणी सबत्सा दुग्धवती 30 उष्ट्री ओ 40 गाभी ओ 10 वृष, पुणी 20 गर्दभी ओ 10टी बाछरा प्रस्तुत कला। अनंतर पल सबु पृथक पृथक करी आपणा दास मानक हस्तरे एक पल समर्पण करी सेमानकु आज्ञा देला, तुम्हे माने मो आगे आगे जाओ, पुणी मध्य मध्य स्थान रखी प्रत्येक पलकु पृथक कर। पुणी से सर्वाग्रगामी दासकु एही आज्ञा देला, मोहर भ्राता एसो सहित साक्षात हेले से जेबे पचारिबे, तुम्हे काहार दास, केउठाकु जाउअछ, पुणी तुम्भर अग्रस्थित एही समस्त काहार, तेबे तुम्हे उत्तर देब, एही समस्त आपणक दास जाकुबंकर। एही सबु भेटी आंभ प्रभु एसोंक निमंते प्रेरित। देखंतु से मध्य पछे पछे आसुअछंती। एही प्रकारे से द्वितीय और तृतीय पलर पश्चातगामी सबु दास मानकु आज्ञा देई कहिला, एसो संगरे साक्षात हेले तुम्हे माने एही प्रकार कथा कहिबो। आहुरी कहिबो, देखंतु आपणक दास जाकुब आंभ मानके पछे आसुअछंती, कारण से मने कले आगे भेटी पठाई तांकु शांत करी पछे तांको संगरे साक्षात करिबा। तहेरे से आंभ प्रति अनुग्रह कले करि पारंती। एही रूपे ताहा आगरे भेटी द्रव्य गला, मात्र से आपे सेही रात्रि निज दल मध्यरे रहिला। अनंतर से रात्रि रे उठी आपणार 2 भार्या ओ 2 दासी ओ 11 संतानकु जब्बक घाटरे पार कराइबा पई संगरे नेला। पुणी सेमानकु नदी पार कराई आपणार समस्त द्रव्य सेपारीकु पठाई देला। सेतेबेले जाकुब सेठारे एकाकी रहिला। तही जणे पुरुष प्रभात पर्यंत ताहा सहित मल्लयुद्ध कले, मात्र ताहाकु जय करि पारले नाही देखि से जाकुबर उरु देशर संधि स्थान रे आघात कले। ताहांक सहित ए प्रकार मल्लयुद्ध करिबारु जाकुबर उरु संधि खसीगला। अनंतर सेही पुरुष कहिले, आंभकु छाड़, कारण प्रभात हैला। तहु जाकुब कहिला,
तुम्हें मते आशीर्वाद न कले मु तुम्हको छाड़िबी नहीं। पुनर्बार सेही पुरुष कहले, तुम्हर नाम कौन? से कहिला, जाकुब। से कहले, तुम्हे जाकुब नाम रे आउ विख्यात हेब नहीं, मात्र इस्राएल अर्थात परमेश्वर सहित योद्धा नाम रे विख्यात हेब, कारण तुम्हे परमेश्वर और मनुष्य सहित युद्ध करी जयी होइअछ। सेतेबेले जाकुब पचारि कहिला, मु विनय करूअछि, तुम्हर नाम कुह। से कहले, तुम्हे कि हेतु आंभर नाम पचारुअछ? तहु से सेठारे जाकुब को आशीर्वाद कले। सेतेबेले सेही स्थानर नाम पनुएल अर्थात परमेश्वर को मुख रखिला, जेहेतु से कहिला, मु परमेश्वर को मुखामुखी देखिले हैं मोर प्राण बंचिला। अनंतर से पनुएल पार हुअन्ते सूर्योदय हेला, मात्र से उरु संधि सकाशु छोटाई चलिला। एहेतु इस्राएलर संतान माने अद्यापि कौनसी उरु देशर उपरिस्थ संधिशिरा भोजन करती नहीं, कारण से जाकुबर उरु देशर संधिशिरा स्पर्श करथिले। आदि पुस्तक 33 पर्व। अनंतर जाकुब अनाई देखिला, आउ देख एसो उपस्थित, पुणी ताहा संगे 40 लोक। तहिरे से आपना संतान मानकु विभाग करी लेया और राहेल और 2 दासीଙ୍କ निकटरे समर्पण कला। अर्थात आगे 2 दासी और सेमानक संतान गणकु, ताहा पछे लेया और ताहार संतान गणकु, सर्वशेषरे राहेल और जोसेफ को रखिला। पुणी आपे समस्तଙ୍କ आगे जाई 7 थर भूमिष्ठ प्रणाम करू करू आपना भ्राता निकटरे उपस्थित हेला। सेतेबेले एसो ताहाकु भेटिबाकु धाई आसी ताहार गळा धरी आलिंगन और चुम्बन कला। पुणी दुहे रोदन कले। ए उतारे से अनाई स्त्री गणकु और बालक गणकु देखि पचारिला, तुम्भ संगे एमाने किए? तहिरे से कहिला, परमेश्वर कृपा करी आपनक दासकु एई समस्त संतान देई अछंती। तोह दासीगण और सेमानक संतान माने निकटक आसी प्रणाम कले। तही पछे लेया और ताहार संतान माने आसी प्रणाम कले। सर्वशेषरे जोसेफ और राहेल निकटक आसी प्रणाम कले। तहिरे एसो पचारिला, मु आगे जेउ सबु पशुआदि दल सहित भेटिली ताहा कि निमंते? जाकुब कहिला, मो प्रभुंक दृष्टि रे अनुग्रह पाइबा निमंते। तहु एसो कहिला, मोहर यथेष्ट अछि, भाई तुम्हर जहा अछि ता तुम्भर थाउ। जाकुब कहिला, ना विनय करूअछि, मु आपनक दृष्टि रे जेबे अनुग्रह पाइली तेबे मो हस्तरु सेही भेटी ग्रहण करतु, कारण परमेश्वरक मुख दर्शन कला परी मु आपनक मुख दर्शन करिअछि, मध्य आपण मो प्रति प्रसन्न होई अछंती। एणु निवेदन करूअछि, आपनक निकटकु आनीत एही आशीर्वाद ग्रहण करंतु, कारण परमेश्वर मोते अनुग्रह करिअछंती, पुणी मोहर सबु अछि। ए रूपे अत्यंत आग्रह सहित प्रार्थना करन्ते एसो ताहा ग्रहण कला। अनंतर एसो कहिला, आस आम्भे माने जिबा, मु तुम्भमानक आगे आगे जाउअछि। तहिरे जाकुब कहिला, मोर प्रभु जानती ए बालक माने कोमल आउ दुग्धवती मेसी और गाभी मो संगरे अछंती। दिने अधिक चलाइले सबु पल मरीजिबे। एणु निवेदन करूअछि, मोहर प्रभु आपना दासर आगे आगे गमन करंतु। सेईर प्रदेश रे मो प्रभुंक निकटरे उपस्थित हेबा पर्यंत मु पशुगणर गमन शक्ति अनुसारे और बालक गणर गमन शक्ति अनुसारे धीरे धीरे चलाई नेबी। एसो कहिला, तेबे मो संगी केतक लोकंकु तुम्ह निकटरे रखी जाउअछि। जाकुब कहिला, कि प्रयोजन? मो प्रति केवल प्रभुंकर अनुग्रह दृष्टि थाउ। तहिरे एसो सेही दिन सेईर पथ देई बाहुडी गला। मात्र जाकुब सुक्कोतकु गमन करी आपना पाई गृह और पशुमानक निमंते कुड़िया निर्माण कला। एथिपाई एही स्थान सुक्कोत कुड़िया नाम रे विख्यात होइअछि। एही प्रकारे जाकुब पदन अराम ठारू बाहरी कुशल रे किणान देशस्थ सिक्किमर एक नगर रे उपस्थित होई नगरर बाहरे तंबू स्थापन कला। अनंतर सिक्किमर पिता हमरर संतान मानकु 100 कसिता रौप्य मुद्रा देई सेही तंबू स्थापनर भूमिखंड किणिला। पुणी सेठारे एक बेदी निर्माण करी ताहार नाम एल इलोहे इस्राएल अर्थात परमेश्वर इस्राएल परमेश्वर रखिला।
आदि पुस्तक 34 पर्व। अनंतर लेया ठारू जाता दीना नामनी जाकुबर कन्या सेही देशर कन्या मानक संगे देखा करने बाहर को गला। तहिरे हिदियो हामर नामक देशाधिपतिर पुत्र सिखिम ताहाकु देखिला। पुणी ताहाकु नेई ताहा सहित शयन करी ताहाकु भ्रष्टा कला। आउ जाकुबर सेही कन्या दीना ठारे ताहार मन अनुरक्त हेबारु से सेही युवती को प्रेम करी ताकु प्रीतिजनक वाक्य कहिला। अनंतर सिखिम अपना पिता हामर को कहिला, तुम्बे एही युवती संगे मोते विवाह करी दियो। एथि उतारे जाकुब अपनार कन्या दीना को सिखिम भ्रष्टा करिथिबार कथा सुनिला। सेही समय तार पुत्र माने क्षेत्र रे पशुपल संगरे थिबारु जाकुब सेमानकर आसीबा जाए तुनी होई रहिला। एथि मध्यरे सिखिमर पिता हामर जाकुब सहित कथाबार्ता करिवाकु गला। आउ जाकुबर पुत्र माने सेही संवाद पाई क्षेत्ररु आसीथिले। पुणी सिखिम जाकुबर कन्या सहित शयन करी इस्राएल विरुद्धरे जो अकर्तव्य मूढ़ कर्म करिथिला तहि सकाशे सेमाने मनस्तापित ओ अति क्रोधान्वित थिले। सेतेबेले हमर सेमानक संगे कथाबार्ता करी कहिला, तुम मानकर एई कन्या ठारे मो पुत्र सिखिमर मन आसक्त होइअछि। मु निवेदन करूअछि मो पुत्र संगे ताहाकु विवाह करि दियो। पुणी आम्भमानक संगे विवाह संबंध रख। तुम्भमानक कन्या आम्भमानकु दियो, आम्भमानकर कन्या तुम्भे माने नियो। ताहा हेले तुम्भे माने आम्भमानक सहित बास करिवो। देश जाक तुम्भमानक आगरे पड़िछि, तहिरे बास कर ओ वाणिज्य कर ओ अधिकार कर। पुणी सिखिम दीनार पिताकू ओ भ्रातृगण को कहिला, मो प्रति तुम्भमानकर अनुग्रह दृष्टि हेउ, तहिरे जाहा कहिबो ताहा मु देबी। यौतुक ओ दान जेते अधिक मागिबो तुममानक कथानुसारे ताहा देबी। मात्र कोनसी मते मो संगे एही कन्या को विवाह करि दियो। तेबे सिखिम जाकुबर पुत्र मानकर भौणी दीना को भ्रष्टा करिथिबारु सेमाने सिखिम ओ ताहार पिता हामर संगे छळ भावरे कथाबार्ता करी कहिले, आम्भे माने असुन्नत लोककू आपणा भौणी को देवार कर्म करि न पारु। ताहा कले आम्भ मानकर अपख्याति हब। जेबे केवल गोटिए कर्म करिवो, आम्भ मानक परि तुम्भे माने प्रत्येक पुरुष सुन्नत हेबो, तेबे आम्भे माने तुम्भ मानक कथारे सम्मत हेबा। आम्भे माने तुम्भ मानकू कन्या दान करिबा ओ तुम्भ मानक कन्या ग्रहण करिबा। पुणी तुम्भ मानक संगरे बास करी एक लोक हेबा। मात्र तुम्भे माने जेबे सुन्नत विषय रे आम्भ मानकर कथा न शुण, तेबे आम्भे माने सेही कन्या को घेनी चली जिबा। सेतेबेले सेमानकर एई कथारे हमर ओ ताहार पुत्र सिखिम संतुष्ट हेले। पुणी सेही जुबा अति शीघ्र से कर्म कला, कारण से जाकुबर कन्या ठारे अतिशय आसक्त थिला। से सिखिम अपना पितृ परिवार समस्त ठारू अधिक संभ्रांत थिला। अनंतर हमर ओहर तार पुत्र सिखिम अपना नगर द्वार को आसी नगर निवासी मानक सहित कथाबार्ता करी कहिले, एई लोक माने आम्भ मानक सहित निर्विरोधी, एणु करी एमानकु एही देशरे बास ओ वाणिज्य करिबाकु दिया जाऊ, कारण ए देश सेमानक निमंते यथेष्ट अटई। पुणी आम्भे माने सेमानकर कन्या ग्रहण करिबा ओ आम्भ मानकर कन्या सेमानकु दबा। मात्र सेमानकर एही एक पण अछि कि आम्भ मानक मध्यरे प्रत्येक पुरुष जेबे सेमानक परि सुन्नत हेबो, तेबे सेमाने आम्भ मानक संगरे बास करी एक लोक हेबाकु सम्मत हेबे। सेमानकर धन संपत्ति ओ पशुगण कि आम्भ मानकर हेबो नाही। केवल आम्भे माने सेमानकर कथा अंगीकार करू, ताहा कले सेमाने आम्भ मानक संगे बास करिवे। सेतेबेले हमर ओ ताहार पुत्र सिखिमर एई कथारे ताहार नगर द्वार देई बहिर्गमनकारी समस्त लोक सम्मत हेले। तहिरे ताहार नगर द्वार देई बहिर्गमनकारी प्रत्येक पुरुषर सुन्नत हेला। आउ तृतीय दिन रे सेमाने पीड़ित हुअन्ते दीनार भ्राता सिमियोन ओ लेवी जाकुबर एही दुई पुत्र अपना खड्ग घेनी निर्भୟରେ नगर आक्रमण करी सबु पुरुष मानकु बद्ध कले। पुणी हमरकु ओ तार पुत्र सिखिमकु खड्गाघातरे बद्ध करी सिखिमर गृहरु दीनाकु नहीं गले। जाकुबर पुत्र माने हत लोक मानक निकटकु आसी नगर लुट कले, कारण सेमानक भौणी की सेही लोक माने भ्रष्टा करिथिले। पुणी सेमानक मेष ओ गोरु ओ गध सबु आउ नगरस्थ ओ क्षेत्रस्थ समस्त द्रव्य हरण कले।
ଆଉ ସେମାନଙ୍କର ଶିଶୁ ଓ ଭାର୍ଯ୍ୟାମାନଙ୍କୁ ବନ୍ଦୀ କରି ସମସ୍ତ ଧନ ଓ ଗୃହର ସର୍ବସ୍ୱ ଲୁଟ୍ କଲେ। ତହୁଁ ଯାକୁବ ସିମିଓନ ଓ ଲେବିକି କହିଲା, ତୁମ୍ଭେମାନେ ଏ ଦେଶରେ ଅର୍ଥାତ୍ କିଣାନୀୟ ଓ ପିରିଜୀୟ ଲୋକମାନଙ୍କ ନିକଟରେ ମୋତେ ଦୁର୍ଗନ୍ଧ ସ୍ୱରୂପ କରି ବ୍ୟାକୁଳ କଲ। ମୋହର ଲୋକ ଅଳ୍ପ, ଏଣୁକରି ସେମାନେ ମୋ ବିରୁଦ୍ଧରେ ଏକତ୍ର ହୋଇ ମୋତେ ବଧ କରିବେ, ତହିଁରେ ସପରିବାରରେ ବିନଷ୍ଟ ହେବି। ସେମାନେ ଉତ୍ତର କଲେ, ବେଶ୍ୟା ପରି ଆମ୍ଭମାନଙ୍କ ଭଉଣୀ ସଙ୍ଗେ ବ୍ୟବହାର କରିବା କି ତାହାର କର୍ତ୍ତବ୍ୟ? ଆଦି ପୁସ୍ତକ 35 ପର୍ବ। ଅନନ୍ତର ପରମେଶ୍ୱର ଯାକୁବକୁ କହିଲେ, ତୁମ୍ଭେ ଉଠି ବୈଥେଲକୁ ଯାଇ ସେଠାରେ ବାସ କର। ପୁଣି ତୁମ୍ଭ ଭ୍ରାତା ଏସୋ ସମ୍ମୁଖରୁ ପଳାଇବା ସମୟରେ ଯେଉଁ ପରମେଶ୍ୱର ଦର୍ଶନ ଦେଇଥିଲେ ତାହାଙ୍କ ଉଦ୍ଦେଶ୍ୟରେ ଯଜ୍ଞବେଦୀ ନିର୍ମାଣ କର। ତହିଁରେ ଯାକୁବ ଆପଣା ପରିଜନ ଓ ସଙ୍ଗୀ ଲୋକମାନଙ୍କୁ କହିଲେ, ତୁମ୍ଭମାନଙ୍କ ନିକଟରେ ଯେ ସବୁ ବିଦେଶୀୟ ଦେବତା ଅଛନ୍ତି ସେମାନଙ୍କୁ ଦୂର କର, ଆପଣାମାନଙ୍କୁ ଶୁଚି କର, ପୁଣି ଆପଣାମାନଙ୍କର ବସ୍ତ୍ର ପରିବର୍ତ୍ତନ କର। ପୁଣି ଆସ, ଆମ୍ଭେମାନେ ଉଠି ବୈଥେଲକୁ ଯାଉ, ଯେଉଁ ପରମେଶ୍ୱର ମୋର ଦୁଃଖର ଦିନରେ ମୋ ପ୍ରାର୍ଥନାର ଉତ୍ତର ଦେଲେ ଓ ମୋର ଗମନର ପଥରେ ମୋର ସହାୟ ହୋଇଥିଲେ, ତାହାଙ୍କ ଉଦ୍ଦେଶ୍ୟରେ ମୁଁ ସେହି ସ୍ଥାନରେ ଗୋଟିଏ ଯଜ୍ଞବେଦୀ ନିର୍ମାଣ କରିବି। ତହିଁରେ ସେମାନେ ଆପଣାମାନଙ୍କ ନିକଟସ୍ଥ ବିଦେଶୀୟ ଦେବତା ଓ କର୍ଣ୍ଣକୁଣ୍ଡଳ ସକଳ ଘେନି ଯାକୁବଙ୍କୁ ଦେଲେ। ପୁଣି ସେ ତାହା ସବୁ ନେଇ ସିଖିମ ନିକଟବର୍ତ୍ତୀ ଅଲୋନ ବୃକ୍ଷ ମୂଳେ ଲୁଚାଇ ରଖିଲେ। ଏ ଉତ୍ତାରେ ସେମାନେ ଯାତ୍ରା କଲେ। ସେତେବେଳେ ଚତୁର୍ଦିଗସ୍ଥ ନଗରରେ ପରମେଶ୍ୱରଙ୍କଠାରୁ ଭୟ ଉପସ୍ଥିତ ହେବାରୁ ସେମାନେ ଯାକୁବଙ୍କର ପୁତ୍ରମାନଙ୍କୁ ଗୋଡ଼ାଇଲେ ନାହିଁ। ଅନନ୍ତର ଯାକୁବ ଓ ତାଙ୍କର ସଙ୍ଗୀ ସମୂହ କିଣାନ ଦେଶସ୍ଥ ଲୁସରେ ଅର୍ଥାତ୍ ବୈଥଲରେ ଉପସ୍ଥିତ ହେଲେ। ସେଠାରେ ସେ ଏକ ଯଜ୍ଞବେଦୀ ନିର୍ମାଣ କରି ସେହି ସ୍ଥାନର ନାମ ଏଲ୍ ବୈଥେଲ ଅର୍ଥାତ୍ ବୈଥେଲର ପରମେଶ୍ୱର ରଖିଲେ। କାରଣ ଯାକୁବ ଭ୍ରାତୃଭୟରେ ପଳାଇବା ବେଳେ ପରମେଶ୍ୱର ସେହି ସ୍ଥାନରେ ତାଙ୍କୁ ଦର୍ଶନ ଦେଇଥିଲେ। ଆଉ ସେହି ସ୍ଥାନରେ ରିବିକାର ଦବରା ନାମ୍ନୀ ଧାତ୍ରୀର ମୃତ୍ୟୁ ହୁଅନ୍ତେ ବୈଥେଲର ଅଧସ୍ଥିତ ଅଲୋନ ବୃକ୍ଷ ମୂଳେ ତାହାର କବର ହେଲା। ପୁଣି ସେହି ସ୍ଥାନର ନାମ ଅଲୋନ ବାଖୁତ ଅର୍ଥାତ୍ ଶୋକ ବୃକ୍ଷ ହେଲା। ଅନନ୍ତର ଯାକୁବ ପଦାନ ଅରାମ ଠାରୁ ବାହୁଡ଼ି ଆସନ୍ତେ ପରମେଶ୍ୱର ପୁନର୍ବାର ଦର୍ଶନ ଦେଇ ତାଙ୍କୁ ଆଶୀର୍ବାଦ କଲେ। ପୁଣି ପରମେଶ୍ୱର ତାଙ୍କୁ କହିଲେ, ତୁମ୍ଭର ନାମ ଯାକୁବ, ମାତ୍ର ତୁମ୍ଭର ନାମ ଆଉ ଯାକୁବ ହେବ ନାହିଁ, ତୁମ୍ଭର ନାମ ଇସ୍ରାଏଲ ହେବ। ଆଉ ସେ ତାଙ୍କର ନାମ ଇସ୍ରାଏଲ ରଖିଲେ। ପରମେଶ୍ୱର ତାଙ୍କୁ ଆହୁରି କହିଲେ, ଆମ୍ଭେ ସର୍ବଶକ୍ତିମାନ ପରମେଶ୍ୱର, ତୁମ୍ଭେ ପ୍ରଜାବନ୍ତ ଓ ବହୁବଂଶ ହୁଅ। ତୁମ୍ଭଠାରୁ ଏକ ଗୋଷ୍ଠୀ ବରଂ ଗୋଷ୍ଠୀ ସମାଜ ଉତ୍ପନ୍ନ ହେବେ। ପୁଣି ତୁମ୍ଭ କଟି ଦେଶରୁ ରାଜଗଣ ଜାତ ହେବେ। ପୁଣି ଆମ୍ଭେ ଅବ୍ରାହମ ଓ ଇସାହାକକୁ ଯେଉଁ ଦେଶ ଦାନ କରିଅଛୁ, ସେହି ଦେଶ ତୁମ୍ଭକୁ ଓ ତୁମ୍ଭ ଭବିଷ୍ୟତ ବଂଶକୁ ଦେବା। ସେହି ସ୍ଥାନରେ ତାଙ୍କ ସହିତ ଏରୂପ କଥାବାର୍ତ୍ତା କରି ପରମେଶ୍ୱର ତାଙ୍କ ନିକଟରୁ ଊର୍ଦ୍ଧ୍ୱଗମନ କଲେ। ତହିଁରେ ଯାକୁବ ସେହି କଥୋପକଥନର ସ୍ଥାନରେ ଏକ ସ୍ତମ୍ଭ ଅର୍ଥାତ୍ ପ୍ରସ୍ତର ସ୍ତମ୍ଭ ସ୍ଥାପନ କରି ତହିଁ ଉପରେ ପାନୀୟ ନୈବେଦ୍ୟ ଉତ୍ସର୍ଗ କଲେ ଓ ତୈଳ ଢାଳିଲେ। ପୁଣି ଯାକୁବ ପରମେଶ୍ୱରଙ୍କ ସହିତ କଥୋପକଥନ ସ୍ଥାନର ନାମ ବୈଥେଲ ରଖିଲେ। ଅନନ୍ତର ସେମାନେ ବୈଥେଲ ଠାରୁ ପ୍ରସ୍ଥାନ କଲେ। ମାତ୍ର ଇଫ୍ରାଠାରେ ଉପସ୍ଥିତ ହେବା ପାଇଁ ଅଳ୍ପ ପଥ ଥାଉ ଥାଉ ରାହେଲର ପ୍ରସବ ବେଦନା ହେଲା। ପୁଣି ତାହାର ପ୍ରସବ କରିବାରେ ଅତିଶୟ କଷ୍ଟ ହେଲା। ଆଉ ପ୍ରସବ ବ୍ୟଥା ଅତିଶୟ ହୁଅନ୍ତେ ଧାତ୍ରୀ ତାହାକୁ କହିଲା, ଭୟ କର ନାହିଁ, ତୁମ୍ଭେ ଏଥର ହିଁ ପୁତ୍ର ପ୍ରସବ କରିବ। ତଥାପି ସେ ମଲା। ପୁଣି ପ୍ରାଣତ୍ୟାଗ ସମୟରେ ପୁତ୍ରର ନାମ ବିନୋନି ଅର୍ଥାତ୍ କଷ୍ଟଜାତ ପୁତ୍ର ରଖିଲା। ମାତ୍ର ତାହାର ପିତା ତାହାର ନାମ ବିନ୍ୟାମିନ୍ ଅର୍ଥାତ୍ ଦକ୍ଷିଣହସ୍ତ ପୁତ୍ର ରଖିଲେ। ଏହି ପ୍ରକାରେ ରାହେଲର ମୃତ୍ୟୁ ହୁଅନ୍ତେ ଇଫ୍ରାଥା ଅର୍ଥାତ୍ ବୈଥେଲ ହେମକୁ ଯିବା ପଥ ନିକଟରେ ତାହାର କବର ହେଲା। ଅନନ୍ତର ଯାକୁବ ସେହି କବର ଉପରେ ଏକ ସ୍ତମ୍ଭ ସ୍ଥାପନ କଲେ। ରାହେଲ କବରସ୍ଥ ସେହି ସ୍ତମ୍ଭ ଅଦ୍ୟାପି ଅଛି। ଅନନ୍ତର ଇସ୍ରାଏଲ ସେଠାରୁ ପ୍ରସ୍ଥାନ କରି ଏଦରଗଡ଼ ପାର ହୋଇ ତହିଁ ନିକଟରେ ତମ୍ବୁ ସ୍ଥାପନ କଲେ। ସେହି ଦେଶରେ ଇସ୍ରାଏଲ ବାସ କରିବା ବେଳେ ରୁବେନ ଯାଇ ଆପଣାର ପିତାର ବିଲହା ନାମ୍ନୀ ଉପପତ୍ନୀ ସଙ୍ଗରେ ଶୟନ କଲା। ପୁଣି ଇସ୍ରାଏଲ ତାହା ଶୁଣିଲେ। ଯାକୁବଙ୍କର 12 ପୁତ୍ର ଥିଲେ। ସେମାନଙ୍କ ମଧ୍ୟରେ ରୁବେନ ଯାକୁବଙ୍କର ଜ୍ୟେଷ୍ଠ ପୁତ୍ର। ସେ ପୁଣି ସିମିଓନ ଓ ଲେବି ଓ ଜିହୁଦା ଓ ଇସାଖର
ଓ ସବୁଲୁନ ଏମାନେ ଲେୟାର ସନ୍ତାନ। ପୁଣି ଜୋସେଫ ଓ ବିନ୍ୟାମିନ ରାହେଲର ସନ୍ତାନ। ପୁଣି ଦାନ ଓ ନପ୍ତାଲି ରାହେଲର ଦାସୀ ବିଲ୍ହାର ସନ୍ତାନ। ଆଉ ଗାଦ ଓ ଆସେର ଲେୟାର ଦାସୀ ଶିଳ୍ପାର ସନ୍ତାନ। ଯାକୁବଙ୍କର ଏହି ସମସ୍ତ ପୁତ୍ର ପଦନ ଅରାମଠାରେ ଜନ୍ମିଥିଲେ। ଅନନ୍ତର କିରିୟାଥର୍ବ ଅର୍ଥାତ୍ ହିବ୍ରୋନ ନଗରର ନିକଟବର୍ତ୍ତୀ ମମ୍ରି ନାମକ ଯେଉଁ ସ୍ଥାନରେ ଅବ୍ରାହମ ଓ ଇସାହାକ ପ୍ରବାସ କରିଥିଲେ, ସେହି ସ୍ଥାନରେ ଯାକୁବ ଆପଣା ପିତା ଇସାହାକ ନିକଟରେ ଉପସ୍ଥିତ ହେଲେ। ଇସାହାକଙ୍କର ଆୟୁର ପରିମାଣ 180 ବର୍ଷ ଥିଲା। ଅନନ୍ତର ଇସାହାକ ବୃଦ୍ଧ ଓ ପୂର୍ଣ୍ଣାୟୀ ହୋଇ ପ୍ରାଣତ୍ୟାଗ କରନ୍ତେ ଆପଣା ଲୋକମାନଙ୍କ ନିକଟରେ ସଂଗୃହୀତ ହେଲେ। ପୁଣି ତାଙ୍କର ପୁତ୍ର ଏସୋ ଓ ଯାକୁବ ତାଙ୍କୁ କବର ଦେଲେ। ଆଦି ପୁସ୍ତକ 36 ପର୍ବ। ଏସୋର ବଂଶାବଳୀ। ତାହାର ଅନ୍ୟତର ନାମ ଇଦୋମ। ଏସୋ କିଣାନୀୟମାନଙ୍କର 2 କନ୍ୟାକୁ ଅର୍ଥାତ୍ ହିତୀୟ ଏଲୋନର କନ୍ୟା ଆଦାକୁ ଓ ଅନାର କନ୍ୟା ହିଦୀୟ ସିବିଓନର ପୌତ୍ରୀ ଅହିଲିବାମାକୁ, ତଦ୍ଭିନ୍ନ ନବାୟାତର ଭଗିନୀକି ଅର୍ଥାତ୍ ଇସ୍ମାଏଲର କନ୍ୟା ବାସମତକୁ ବିବାହ କଲା। ଅନନ୍ତର ଏସୋର ଔରସରେ ଆଦା ଇଲିଫସକୁ ଓ ବାସମତ ରୁଏଲକୁ ପ୍ରସବ କଲେ। ଆଉ ଅହିଲିବାମା ଜିଉସ, ଜାଲମ ଓ କୋରହକୁ ପ୍ରସବ କଲା। ଏସୋର ଏହି ସମସ୍ତ ସନ୍ତାନ କିଣାନ ଦେଶରେ ଜନ୍ମିଥିଲେ। ଅନନ୍ତର ଏସୋ ଆପଣା ଭାର୍ଯ୍ୟାଗଣ ଓ ପୁତ୍ର କନ୍ୟାଗଣ ଓ ଗୃହସ୍ଥିତ ଅନ୍ୟାନ୍ୟ ସମସ୍ତ ଲୋକଙ୍କୁ, ପୁଣି ଆପଣାର ସମସ୍ତ ପଶୁଆଦି ଓ କିଣାନ ଦେଶରେ ଉପାର୍ଜିତ ସମସ୍ତ ସମ୍ପତ୍ତି ଘେନି ଆପଣା ଭ୍ରାତା ଯାକୁବ ନିକଟରୁ ଅନ୍ୟ ଦେଶକୁ ପ୍ରସ୍ଥାନ କଲା। ଯେହେତୁ ସେମାନଙ୍କର ସମ୍ପତ୍ତି ପ୍ରଚୁର ଥିବାରୁ ସେମାନେ ଏକତ୍ର ବାସ କରିପାରିଲେ ନାହିଁ। ପୁଣି ସେମାନଙ୍କର ପଶୁଆଦି ହେତୁରୁ ସେହି ପ୍ରବାସ ସ୍ଥାନରେ ନିର୍ବାହ ଚଳିଲା ନାହିଁ। ଏହି ରୂପେ ଏସୋ ସେଇର ପର୍ବତରେ ବାସ କଲା। ସେହି ଏସୋର ଅନ୍ୟତର ନାମ ଇଦୋମ। ଆଉ ସେଇର ପର୍ବତସ୍ଥ ଇଦୋମୀୟମାନଙ୍କର ପୂର୍ବପୁରୁଷ ଏସୋର ବଂଶାବଳୀ। ଏସୋର ସନ୍ତାନମାନଙ୍କର ନାମ ଏହି: ଏସୋର ଆଦା ନାମ୍ନୀ ଭାର୍ଯ୍ୟାର ପୁତ୍ର ଇଲିଫସ ଓ ବାସମତ ନାମ୍ନୀ ଭାର୍ଯ୍ୟାର ପୁତ୍ର ରୁଏଲ। ପୁଣି ଇଲିଫସର ପୁତ୍ର ତୈମନ ଓ ଓମାର ଓ ସଫୋ ଓ ଗୈତମ ଓ କନସୁ। ପୁଣି ଏସୋର ପୁତ୍ର ଇଲିଫସର ତିମ୍ନା ନାମ୍ନୀ ଏକ ଉପପତ୍ନୀ ଥିଲା। ସେ ଇଲିଫସର ଅମାଲେକକୁ ପ୍ରସବ କଲା। ଏମାନେ ଏସୋର ପତ୍ନୀ ଆଦାର ସନ୍ତାନ। ରୁଏଲର ପୁତ୍ର ନହତ ଓ ସେରହ ଓ ସମ ଓ ମିଶା, ଏମାନେ ଏସୋର ଭାର୍ଯ୍ୟା ବାସମତର ସନ୍ତାନ। ପୁଣି ସିବିଓନର ପୌତ୍ରୀ ଅନାର କନ୍ୟା ଯେ ଅହଲିବାମା ଏସୋର ଭାର୍ଯ୍ୟା ଥିଲା, ତାହାର ସନ୍ତାନ ଜିଉସ ଓ ଜାଲମ ଓ କୋରହ। ଏସୋର ସନ୍ତାନମାନଙ୍କର ରାଜାବଳୀ। ଏସୋର ଜ୍ୟେଷ୍ଠ ପୁତ୍ର ଯେ ଇଲିଫସ, ତାହାର ପୁତ୍ର ରାଜା ତୈମନ ଓ ରାଜା ଓମାର ଓ ରାଜା ସଫୋ ଓ ରାଜା କନସ ଓ ରାଜା କୋରହ ଓ ରାଜା ଗୈତମ ଓ ରାଜା ଅମାଲେକ। ଇଦୋମ ଦେଶରେ ଇଲିଫସ ବଂଶୀୟ ଏହି ରାଜଗଣ ଆଦାର ସନ୍ତାନ ଥିଲେ। ଏସୋର ପୁତ୍ର ରୁଏଲର ସନ୍ତାନ ରାଜା ନହତ ଓ ରାଜା ସେରହ ଓ ରାଜା ସମ ଓ ରାଜା ମିଶା। ଇଦୋମ ଦେଶରେ ରୁଏଲ ବଂଶୀୟ ଏହି ରାଜାମାନେ ଏସୋର ଭାର୍ଯ୍ୟା ବାସମତର ସନ୍ତାନ ଥିଲେ। ପୁଣି ଏସୋର ଭାର୍ଯ୍ୟା ଅହଲିବାମାର ସନ୍ତାନ ରାଜା ଜିଉସ ଓ ରାଜା ଜାଲମ ଓ ରାଜା କୋରହ। ଅନାର କନ୍ୟା ଯେ ଅହଲିବାମା ଏସୋର ଭାର୍ଯ୍ୟା ଥିଲା, ଏମାନେ ତାହାର ସନ୍ତାନ। ଏମାନେ ଏସୋର ଅର୍ଥାତ୍ ଇଦୋମର ସନ୍ତାନ ଓ ଏମାନେ ସେମାନଙ୍କର ରାଜା। ପୂର୍ବ କାଳରେ ସେହି ଦେଶ ନିବାସୀ ହୋରିୟ ସେଇରର ସନ୍ତାନ ଲୋଟନ ଓ ସୋବଲ ଓ ସିବିଓନ ଓ ଅନା ଓ ଦିଶନ ଓ ଏସର ଓ ଦିଶନ ସେଇରର ଏହି ପୁତ୍ରଗଣ ଇଦୋମ ଦେଶର ହୋରିୟ ବଂଶଜ ରାଜା ଥିଲେ। ଲୋଟନର ପୁତ୍ର ହୋରି ଓ ହେମମ। ପୁଣି ଲୋଟନର ତିମ୍ନା ନାମ୍ନୀ ଭଗିନୀ ଥିଲା। ପୁଣି ସୋବଲର ପୁତ୍ର ଅବଲନ ଓ ମାନହତ ଓ ଏବଲ ଓ ସଫ ଓ ଓନମ। ପୁଣି ସିବିଓନର ପୁତ୍ର ଅୟା ଓ ଅନା। ଏହି ଅନା ଆପଣା ପିତା ସିବିଓନର ଗଧ ଚରାଇବା ସମୟରେ ପ୍ରାନ୍ତରରେ ଉଷ୍ଣ ଜଳର ଝର ଆବିଷ୍କାର କଲା। ସେହି ଅନାର ପୁତ୍ର ଦିଶୋନ ଓ କନ୍ୟା ଅହଲିବାମା। ପୁଣି ଦିଶୋନର ପୁତ୍ର
ହିମଦୋନ ଓ ଇସବନ ଓ ଜିତ୍ରନ ଓ କରାନ। ଏସରର ପୁତ୍ର ବିଲହନ ଓ ସାବନ ଓ ଜାକନ। ପୁଣି ଦିଶନର ପୁତ୍ର ଉସ୍ ଓ ଅଗନ। ହୋରିୟ ବଂଶର ରାଜା ଏହି ରାଜା ଲୋଟନ ଓ ରାଜା ସୋବଲ ଓ ରାଜା ସିବିଓନ ଓ ରାଜା ଅନ୍ନା ଓ ରାଜା ଦିଶୋନ ଓ ରାଜା ଏସର ଓ ରାଜା ଦିଶନ। ଏମାନେ ସେଇର ଦେଶର ହୋରିୟ ବଂଶଜ ରାଜା ଥିଲେ। ଆଉ ଇସ୍ରାଏଲୀୟ ସନ୍ତାନମାନଙ୍କ ଉପରେ କୌଣସି ରାଜା ରାଜତ୍ୱ କରିବା ପୂର୍ବେ ଏହି ରାଜାମାନେ ଇଦୋମ ଦେଶରେ ରାଜ୍ୟ କଲେ। ବିଓରର ବେଲା ନାମକ ପୁତ୍ର ଇଦୋମ ଦେଶରେ ରାଜତ୍ୱ କଲା। ତାହାର ରାଜଧାନୀର ନାମ ହିନ୍ ହାବା। ବେଲାର ମରଣ ଉତ୍ତାରେ ତାହା ପଦରେ ବସ୍ରା ନିବାସୀ ସେରହର ପୁତ୍ର ଜୋବବ ରାଜତ୍ୱ କଲା। ପୁଣି ଜୋବବର ମରଣ ଉତ୍ତାରେ ତୈମନ ଦେଶୀୟ ହୁସମ ତାହା ପଦରେ ରାଜତ୍ୱ କଲା। ହୁସମର ମରଣ ଉତ୍ତାରେ ବହଦର ପୁତ୍ର ଯେ ହଦଦ ମୋୟାବ କ୍ଷେତ୍ରରେ ମିଦିଓନକୁ ଜୟ କଲା, ସେ ତାହା ପଦରେ ରାଜତ୍ୱ କଲା। ତାହାର ରାଜଧାନୀର ନାମ ଅବିତ୍। ହଦରର ମରଣ ଉତ୍ତାରେ ମସ୍ରେକା ନିବାସୀ ସମ୍ନ ତାହା ପଦରେ ରାଜତ୍ୱ କଲା। ପୁଣି ସମ୍ନର ମରଣ ଉତ୍ତାରେ ଫରାତ ନଦୀର ନିକଟସ୍ଥ ରାହୋବତ ନିବାସୀ ସୌଲ ତାହା ପଦରେ ରାଜତ୍ୱ କଲା। ସୌଲର ମରଣ ଉତ୍ତାରେ ଅକବୋରର ପୁତ୍ର ବାଲହାନାନ ତାହା ପଦରେ ରାଜତ୍ୱ କଲା। ପୁଣି ଅକବୋରର ପୁତ୍ର ବାଲହାନାନର ମରଣ ଉତ୍ତାରେ ହଦର ତାହା ପଦରେ ରାଜତ୍ୱ କଲା। ତାହାର ରାଜଧାନୀର ନାମ ପାଉ ଓ ତାହାର ଭାର୍ଯ୍ୟାର ନାମ ମହେଟବେଲ ଥିଲା। ସେ ମଟ୍ରେଦର ପୁତ୍ରୀ ଓ ମେସାହଦର ପୌତ୍ରୀ। ଏସଠାରୁ ଉତ୍ପନ୍ନ ପୁଣି ଗୋଷ୍ଠୀ ଓ ସ୍ଥାନ ଓ ନାମ ଭେଦାନୁସାରେ ଯେଉଁ ଯେଉଁ ରାଜା ଥିଲେ ସେମାନଙ୍କ ନାମାବଳୀ ଯଥା ରାଜା ତିମ୍ନା ଓ ରାଜା ଅଳକା ଓ ରାଜା ଜିଥେତ ଓ ରାଜା ଅହଲିବାମା ଓ ରାଜା ଏଲା ଓ ରାଜା ପିନୋନ ଓ ରାଜା କନସ ଓ ରାଜା ତୈମନ ଓ ରାଜା ମିଦସର ଓ ରାଜା ମଗଦିଏଲ ଓ ରାଜା ଇରମ। ଏମାନେ ଆପଣା ଆପଣା ଅଧିକୃତ ଦେଶରେ ବସତି ସ୍ଥାନାନୁସାରେ ଇଦୋମର ରାଜଗଣ ଥିଲେ। ଇଦୋମୀୟମାନଙ୍କର ଆଦି ପୁରୁଷ ଏସର ବୃତ୍ତାନ୍ତ ସମାପ୍ତ। ଗୁଡ୍ ମର୍ଣ୍ଣିଂ ଆଣ୍ଡ ପ୍ରେଜ୍ ଦ ଲର୍ଡ। ପୁନର୍ବାର ମୁଁ ଆପଣମାନଙ୍କୁ ଏହି ବାଇବଲ ପଠନ କକ୍ଷକୁ ସ୍ୱାଗତ ଜଣାଏ। ଆଜି ହେଉଛି ଦିନ ସଂଖ୍ୟା 8। ଆଜିର ପାଠର ଅଂଶ ବା ଆଜିର ଶାସ୍ତ୍ରାଂଶ ଯାହା ଆମେ ପାଠ କଲୁ ତାହା ହେଉଛି ଆଦିପୁସ୍ତକ 32 ପର୍ବ ଠାରୁ 36 ପର୍ବ। ଆସନ୍ତୁ ଆଜିର ଏହି ପଠିତ ଶାସ୍ତ୍ରାଂଶର ସାରାଂଶକୁ ଆମ୍ଭେମାନେ ଟିକେ ଚିନ୍ତା କରିବା। ଯାକୁବ ଯେତେବେଳେ ତାଙ୍କ ଭାଇ ଏସୌଙ୍କ ସହିତ ସାକ୍ଷାତ କରିବା ପାଇଁ ଭୟଭୀତ ହେଉଥିବା ସମୟରେ ଈଶ୍ୱର ପନୁଏଲରେ ଯାକୁବଙ୍କୁ ପୁନର୍ବାର ଦର୍ଶନ ଦେଇ ତାଙ୍କୁ ଇସ୍ରାଏଲ ନାମ ଦେଲେ, ଯାହାର ଅର୍ଥ ପରମେଶ୍ୱରଙ୍କ ସହିତ ଜଣେ ଯୋଦ୍ଧା। ଈଶ୍ୱରଙ୍କ ଆଶୀର୍ବାଦରେ ଯାକୁବ ତାଙ୍କ ଭାଇ ଏସୌଙ୍କ ସହିତ ଏକ ରୋମାଞ୍ଚକ ଓ ଶାନ୍ତିପୂର୍ବକ ଭାବରେ ପୁନର୍ମିଳିତ ହେଲେ। ଏଥି ଉତ୍ତାରେ ଯାକୁବ ସିଖିମ ନାମକ ସ୍ଥାନରେ ବସତି କଲେ। ସିଖିମ ଯେତେବେଳେ ଦିନା ସହିତ ଦୁଷ୍କର୍ମ କଲା, ତାର ଭାଇ ସିମିଓନ ଓ ଲେବି ନଗରର ସମସ୍ତ ପୁରୁଷମାନଙ୍କୁ ଖଡ୍ଗରେ ବଧ କରି ଦିନାକୁ ଫେରାଇ ଆଣିଲେ। ଏହି ଘଟଣା ହେତୁ ଯାକୁବ ତାଙ୍କ ଚତୁଃପାର୍ଶ୍ୱରେ ଥିବା ଲୋକମାନଙ୍କ ସକାଶେ ଅତ୍ୟନ୍ତ ଭୀତ ହେଲେ। ଏହି ସମୟରେ ଈଶ୍ୱର ତାଙ୍କୁ ପୁନର୍ବାର ଦର୍ଶନ ଦେଇ ବେଥେଲକୁ ଯିବା ନିମନ୍ତେ ଆଦେଶ ଦେଲେ। ଏହି ସ୍ଥାନରେ ପରମେଶ୍ୱର ଯାକୁବଙ୍କୁ ତାଙ୍କ ଭାଇ ଏସୌଙ୍କ ଠାରୁ ପଳାୟନ କରୁଥିବାର ସମୟରେ ଦର୍ଶନ ଦେଇଥିଲେ। ଯାକୁବ ଏହି ସ୍ଥାନରେ ପରମେଶ୍ୱରଙ୍କ ପ୍ରଶଂସା କରିବା ଉଦ୍ଦେଶ୍ୟରେ ଗୋଟିଏ ବେଦୀ ନିର୍ମାଣ କଲେ ଏବଂ ପରମେଶ୍ୱର ଅବ୍ରାହମ ଓ ଇସାହାକଙ୍କ ପ୍ରତି କରିଥିବା ସମାନ ନିୟମର ପ୍ରତିଜ୍ଞାକୁ ଏଠାରେ ପୁନରାବୃତ୍ତି କରି ଯାକୁବଙ୍କୁ କହିଲେ, ତୁମ୍ଭ ଉତ୍ତାରେ ଆମ୍ଭେ ଏହି ଦେଶ ତୁମ୍ଭର ସନ୍ତାନମାନଙ୍କୁ ଦେବା। ବେନ୍ୟାମିନଙ୍କୁ ଜନ୍ମ ଦେଇ ରାହେଲ ମୃତ୍ୟୁବରଣ କଲେ। ଇସାହାକ ମଧ୍ୟ ମୃତ୍ୟୁବରଣ କଲେ ଏବଂ ଯାକୁବ ଓ ଏସୌ ତାଙ୍କୁ ହିବ୍ରନରେ କବର ଦେଲେ। ଏସୌ ଇସାହାକଙ୍କ ପ୍ରଥମ ଜାତ ପୁତ୍ର ହେବା ସତ୍ତ୍ୱେ ଆଦି ପୁସ୍ତକ 36 ପର୍ବରେ ଆମେ ଦେଖିପାରୁ ଯେ ଏସୌ ଈଶ୍ୱରଙ୍କ ରାଜ୍ୟର ମନୋନୀତ ପରିବାରର ଲାଇନ ଠାରୁ ଦୂରେଇ ଯାଉଛନ୍ତି। ଏହା ଥିଲା ଆଜିର ପଠିତ ଶାସ୍ତ୍ରାଂଶର ସାରାଂଶ। ପ୍ରଭୁ ଆଜିର ପଠିତ ଶାସ୍ତ୍ରାଂଶରେ ଆମ ପ୍ରତ୍ୟେକଙ୍କୁ ଆଶୀର୍ବାଦ କରନ୍ତୁ।